कि हमके उजार अपने अरे बसलुए सुगनिया कवनाइया संग फसलुए सुगनिया कवनाइया संग फसलुए सुगनिया हमके उजार अपने बसलुए सुगनिया हमके उजार अपने बसलुए सुगनिया। तार मंच के कलाकार सभे चल गए एगो गोलुएर या टिकल बड़े तो कवना यार संग फसलुए सुगनिया कवना यार संग फसलुए सुगनिया अरे कवना यार संग फसलुए सुगनिया। हम यार हैं तुम्हारे दिलदार हैं तुम्हारे हमसे मिला करो हमसे मिला करो कोई शिकवा अगर हो और शिकायत अगर हो हमसे गिला करो पर मिला करो। अरे कवना अक्सर जब नए यार मिलते हैं तो पुराने यार को भूलना पड़ता है। हमके निकाल के दिलवा से अपना हमके निकाल के दिलवा से अपना सगरी सपना मिला दिहनु अरे माटी मिला दिहनु सगरी सपना। भैया झूठा हूँ के झांसा में तू झूठा हूँ के झांसा में तू घसलुए सुगनिया कवना यार संग फसलुए सुगनिया कवना यार संग फसलुए सुगनिया। यह तो मन लगाना आज तू बताओ कि आखिर गोलू राजा जोरे छल करत आरी तो तहरा संग मिलल के बा कह छल कइले बारू के कदा से मिल के
में एगो बात कहल गइल बा कृष्णा अंकल जी, गदहा का जानी कि कतना बोझ लदाइल बा, गदहा का जानी कि कतना बोझ लदाइल बा, अब मुस का जानी कि ब्याहे खातिर कुर्ता सी आइल बा। वाह वाह रे गोलू वाह। आदमी तो आदमी होइए हो, बाकी कुकुर का जानी कि परोजने खातिर आटा सजाइल बा। अंजनी रुक रे भाई रुक। अंजनी आज खुशी के बात बा हमरा कि 8 साल की उम्र से करा के हम गोलुआ के जितना सफल आज हमार जोन गायकी अभी हो रहल बा सब कोई हमार सवारत हो गई। फिल्म में हीरो बनने से लेके फिल्म में गवावे से लेके सब सफल हो गई। गोली लागे से भाई हर चीज मेरा मेहनत सफल कर दिया तू मेरा भाई जियो। और हमार छोट भाई सही बात है, सही बात है। जियो गोलू गाओ पुरानका ठाठन फोटो लगता तो बाबा की ये चीज अब चाहिए, अब हमनी की चीज ये बा गाओ। और तो कवन आज बता दो को छल पहले बारू के कदा से मिल लगे दिलवा दिले बारू सोनू संगती अरे लगे दिलवा दिले बारू सोनू संगती का कहीं अनुपमा जानता रू तारावे से पहले जब हम गावत रही बड़ी मन खीस में रहे, बाकी का करबू काहेला खिस में रहे? कारण बस कुछ बात अधूरा रहे, आज पूरा करे के रहे, बाकी वो पार्टी जानता कि एकरा भी डीके के बोल नहीं थी। तो आप एक गाना गा दिए होते अपना वाला। कौन हो? मरही के बाटे ता मारी दान जान से, हो भाई, हो। मरही के बाटे ता मारी दान जान से, काहे के मुआ बेला नजरिया के पार से, काहे के मुआ बेला नजरिया। लेकिन एक ओरिजिनल ले जान तरुका हो, अभी हम कहो तो हमारा उस्ताद जी के आत्मा के शांति मिली। ले जा तकवना कोके, ले जा तकवना कोके, कवना टोकर रे, ले जा तकवना कोके, कवना टोकर रे, का जाने कहाँ बा बलमुआ के घर रे, का जाने कहाँ बा बलमुआ और बलमुआ में अंतर बा। अभी के जौन गीत भइल एह बलमुआ खातिर भइल बा ना बलमुआ खातिर भइल बा, आ अभी के जौन गीत हम गावतनी वो हौ बलमुआ खातिर भइल बा। गवना कराई के चढ़ैले बटोली ससुरा के बात बासे हम कैसे बोली, एगो अनुपमा के ही मुंह से एगो अयांश के बारे में बात निकल रहे। यूट्यूब वाला भाई लोग बहुत चल गई, बाकी